बैसाख, जेठ और आषाढ़, ये 3 महीना तारकुलारिष्ट के लिए प्रसिद्ध महीना है। जे लोग शराब नहीं पियो थी उनका लिए तारकुलारिष्ट सरकार एकरा नीरा नाम रखल के, ताकि सुबह सुबह पियो एकरा, बहुत फायदेमंद है ये नीरा। जोड़ लगा के ऐसा ग्रामीण लोग खास करके जो पिया थी तरकुलारिष्ट उ सब कहथिन बहुत महंगा है। असल में जोखिम भी तो है एकरा उतारे में। तू सब ताड़ी लेवे इतना भीड़ लगेले? हाँ सर, की करियो, ताड़ी इतना महंगा हो गलो। पहले दे दो 20 रुपये, अब कर दिल 25 रुपये। आप को पूजा दे दिलियो, आ खसी खिले को है नहीं, आपको को लगो 40 रुपये। ना ना ना, इतना कुछ बिना टैक्स फ्री है तो। कुमरामक पासी ले लियो, हम सब पिए लगी ताड़ी, आपको को लगो 40 रुपये। सर, अब तुम ही फैसला करो, दे दो कि नहीं दे तो। इतना महंगा है, उतरे तो, उतरे तो बोलिए। पहले का जो पूरा भर देना है। कै रुपया के भरे थे? खेत वाला के बोली। ओए, कै रुपया में भरे थी? 80 रुपया में। 80 रुपया में। 40 रुपया। पानी लगवा तो पैसा।